জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। নমস্কার প্রিয় দর্শক বন্ধুরা, আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলের আরো একটি নতুন দিনের নতুন তিথির পৌরাণিক ভিত্তিক মন্ত্রের আপডেটের পর্বে আপনাদের সবাইকে জানাই স্বাগতম। বন্ধুরা, আজ সেই পবিত্র বার, পবিত্র তিথি শুক্রবার। জীবনের নানান রকম দুশ্চিন্তা, নেগেটিভিটি, গুপ্ত শত্রুদের থেকে উদ্ধার, এমনকি সাংসারিক জ্বালা, নানান রকম সমস্যা, আর্থিক সমস্যা, মৃত্যু ভয়, নানান রকম ভয় দুশ্চিন্তা থেকে নিবারণের জন্য আজকে আমরা সেই মহাশক্তিকে আহ্বান জানাবো, যিনি আমাদের বিশ্বের ধারণ কর্তা, আমাদের তথা জগৎকে এবং জীবজগতের সৃষ্টিকর্তা, রক্ষক এবং মহাবিশ্বের শক্তি শ্রী বিষ্ণুদেব, যিনি প্রহ্লাদ বাবার বিপদের সময় মহা অবতার শ্রী নরসিংহদেব রূপে অবতার হয়েছিলেন, এক ভয়ঙ্কর রূপ ধারণ করেছিলেন এবং সমগ্র বিশ্বকে নানান ভয়ঙ্কর দৈত্য দানব থেকে রক্ষা করেছিলেন। বন্ধুরা, আজকের এই পর্বে, আজকের এই পুণ্যতিথিতে আমরা শ্রবণ করতে চলেছি এক বিশেষ এবং প্রখরময় শক্তিশালী নরসিংহদেবের মহা চমৎকার প্রদ বিশেষ মন্ত্র। যে মন্ত্র আপনারা যদি পূর্ণ বিশ্বাস রেখে শুক্রবারের প্রভাতে স্নান সেরে পূর্ব প্রান্তে মুখ করে বসে 108 বার যদি আপনারা জপ করে উঠতে পারেন, তাহলে বলবো কোনো বিপদই আপনাকে স্পর্শ করতে পারবে না। যত প্রকারের সমস্যা, যত প্রকারের দুর্ভিক্ষ, অর্থ কষ্ট থাকুক না কেন, আসুন এই প্রভাতে একটিবার নরসিংহদেবের ওপর বিশ্বাস রেখে, প্রগাঢ় ভালোবাসা উদিত রেখে, কোটি কোটি প্রণাম নিবেদন জানিয়ে নরসিংহদেবের চরণে 108 বার শ্রবণ করুন এই বিশেষ চমৎকার মন্ত্র। আর দেখুন, 24টা ঘন্টার মধ্যে অলৌকিক সব পরিবর্তন ঘটছে আপনাদের জীবনে। সেহেতু দরকার একান্ত বিশ্বাস এবং নরসিংহদেবের প্রতি প্রগাঢ় আস্থা। প্রভুর প্রতি বিশ্বাস রাখলে পরে কখনোই প্রভু আমাদেরকে ফেরাবেন না। তো বন্ধুরা, আজকের এই পর্বটি ভালো লাগলে অবশ্যই আমাদের এই রুদ্রবাণী চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে কমেন্টে অবশ্যই লিখে যাবেন জয় মহা অবতার নরসিংহদেবের জয়, অবশ্যই লিখে যাবেন। আপনাদের সমস্ত সমস্যা নিবারণ হবে, জীবনে ফিরবে আসল স্থিতি। পাশাপাশি একটি লাইক দিয়ে গিয়ে অবশ্যই আপন বন্ধু বান্ধবদের সাথে আজকের এই পবিত্র পর্বটি শেয়ার করতে ভুলবেন না। তো চলুন এবারে শ্রীহরির নাম নিয়ে সেই পবিত্র যাত্রা শুরু করা যাক। ওম নমো ভগবতে বাসুদেবায়। জয় শ্রীকৃষ্ণ। রাধে রাধে। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতো মুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতো মুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতো মুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতো মুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং
ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नृसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं
नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं
मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखम् नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्
উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं বিশ্বতোমুখম নৃসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং জ্বলন্तं সর্বতোমুখম নরসিংহং ভীষণং ভদ্রং মৃত্যুম নমাম্যহম। উগ্রং বীরং মহাবিষ্ণুং
ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं विश्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम्।